श्री स्वामी समर्थ. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. दररोज संध्याकाळी दिवे लागणीनंतर महालक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी खालील प्रार्थना म्हणावी. देहि सौभाग्य आरोग्य देहि देवी परम सुखम रूपम देहि जयम देहि यशो देहि दिशो जहि विदेहि देवी कल्याण विदेहि परमां श्रियं रूपम देहि जयम देहि यशो देहि दिशो जहि विद्यावंत यशवंत लक्ष्मीवंत जन कुरु रूपम देहि जयम देहि यशो देहि दिशो जहि पुत्रं देहि धनं देहि सर्वकामांश देहि मे रूपम देहि जयम देहि यशो देहि दिशो जहि देवी प्रपन्नान्ति हरे प्रसीद प्रसीद मातर जगत्तुखिलस्य प्रसिद्ध विश्वेश्वरी पाहि विश्वं त्वमश्वरी देवी च रहस्यम् ऋणरोगादि दारिद्र्य पापमुच्च अपमृत्युवर भयशोकमनस्तापानशतु मम सर्वदा श्रीवर्चस्व आयुष्य आरोग्यमाविदाच्छोमभानमहिपते धनधान्य पशु बहुपुत्र लाभ शतसंवत्सर दीर्घामायु. श्री महालक्ष्मी अष्टक. श्री गणेशाय नमः. श्री इंद्र उवाच नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःख हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते आदंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजय योगसंभूते महालक्ष्मी नमोस्तुते स्थूल सूक्ष्म महारौद्री महाशक्ती महोदरी महापाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते पद्मासने स्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर महालक्ष्मी नमोस्तुते श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्मातर महालक्ष्मी नमोस्तुते महालक्ष्मी अष्टक स्तोत्रम यः पठ्ये भक्तिमान् नरः सर्वसिद्धिमवाप्नुया राज्यं प्राप्नोति सर्वदा एककाले पठे नित्य महापापविनाशनं द्विकाल पठे नित्यं धनधान्यसमन्वित त्रिकालय पठे नित्य महाशत्रुविनाशनं महालक्ष्मी भवेर्नित्यं प्रसन्ना वरदा शुभा. इति श्री इंद्रकृत श्री महालक्ष्मी अष्टक संपूर्णम्. श्री महालक्ष्मी स्तवन. या रक्तांबुजवासिनी विलासिनी चंडांशु तेजस्विनी या रक्ता रुधिरांबरा हरिसखी या श्री मनोलादिनी या रत्नाकरमंदना प्रकटिता विष्णु स्वया गोहिनी सा मा पातु मनोरमा भगवती लक्ष्मी च पद्मावती. श्री सुक्तम. दररोज संध्याकाळी महालक्ष्मीचे श्री सुक्तम जर म्हटले तर घरामध्ये लक्ष्मी टिकून राहण्यास मदत होते. श्री सुक्त. ओम हिरण्यवर्णाहरणी सुवर्णरजतस्रजां चंद्रा हिरण्मयी लक्ष्मी जातवेदो महावह ता महावह जातवेदो लक्ष्मी मनपगामिनी यस्या हिरण्यदेय गामस्य पुरुषाहनम् अश्वपूर्वा रथमध्या हस्तिनादप्रबोधिनी श्रियं देवीमुपभये शिर्मा देवी जुषतां कासोस्मिता हिरण्यप्राकारां ज्वलन्ती दर्प्तां दर्पयन्ती पद्मे स्थिता पद्मवर्मा तामिहोपभये श्रियं चन्द्राप्रभासा यशसा ज्वलन्ती श्रियं लोकं देवजुष्टामुदारां तां पद्मिनीं शरणप्रपद्ये अष्टलक्ष्मीश्च नश्यतीं त्वां वृणे आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिवृक्षोत बिल्वः तस्य फलादि तपसानि नदन्तु न अन्ताय बाया अलक्ष्मी उपेतुमादेव सखकीर्तिश्च महिमासः प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमवृन्ति ददातु मे श्रुत्पिपासामला ज्येष्ठां लक्ष्मीनाशहम्
अभूतनिध समृद्धी च सर्वा निर्मोदमे ग्रहात गंधधारा धुरादर्शा नित्यपुष्टां कर्षिणीम् ईश्वरी सर्वभूताना तामिहो बहुरूये श्रियं मनसकामनापूर्ती वाचस सत्यम श्रीमही पशूनां रूपमन्यस्य मही श्रियं यशं करदमे प्रजाभूता मयि संभव करदमं श्रियवासे मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपसुजतुस्तिग्धाने चिक्लितवस मे गृहे निचदेवी मातरं श्रियवासं मे कुले आद्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गला पद्ममालिनीं चन्द्रा हिरण्मयी लक्ष्मी जातवेदो महावह आद्रां यकर्णी यष्टी सुवर्णा हेममालिनीं सूर्या हिरण्मयी लक्ष्मी जातवेदो महावह ता महावह जातवेदो लक्ष्मी मनपगामिनी यस्याहिरं प्रभुतो गावो दासोस्वान विन्द्ये पुरुषाणं यशुचि प्रयतो भूत्वा जुहुयात् जन्महं सूक्तं पंचदशच श्रीकामं सतत जपेत ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्।